आबादी इक्वल टू बर्बादी। आपने बेरा है के? फोन पर बात चल रही है। इब दूसरी तस्वीर दिखाऊंगा। यह है घर की बहू, सासू ओड़ै देखो खोर पर लग रही है अपना न्यार गेरण। ये सीन देख के प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं भाई। ये देखो इसकी सासू, ये इसके हस्बैंड सुरेंद्र काम करण लग रहे हैं, वह बैठे ठाठ है, अपने आप में उस चीज को बयां करें। ये देखो, ये वो काम है, पहले भरे बैठे, भरी बैठी। देखो बाप अपनी बेटी का घर क्यूकर बर्बाद करा। अच्छा, तन्ने ये बात नहीं कहनी, तन्ने वो मनो समझ ले, तेरा बाप भी मर गया। क्यों सिखाओ इसी बात हम? अक भाई बेटी, बोले तन्ने दबके नहीं रहना, तन्ने आंगली पर नचाना है, तन्ने काम नहीं करना, तन्ने सासू की नहीं ओटनी, तन्ने अपनी ननद की नहीं सुननी। अरे ये सिखाओगे तुम? एक तरफ बहू, एक तरफ सासू, एक you combination है। मेरी तो बहू जी कदे बहू ही नहीं दामी। इसने भी लोग पिए के कदे नो? ना, ना, ना जी, मेरी तो कदे बहू ही भी नहीं दामी। दो देखो ये दान देखो भाई। उसने आवाज मार के कही थी, अभी मैं जा रही हूँ, नुका मैं आऊँ ताऊ, उसने ताऊ ने बुलाई, पीछे ताऊ था उसका। ये तो मेरे पे छुटा के जा रही है जी वो। मैं पकड़ रही हूँ जी इसने। ये वो गई भाई घर ते लिकड़ के बहू। क्या इसी दिन का इंतजार कर रहे थे माँ बाप? अपने बेटे की शादी होगी और बहू नू चली जाओगी छोड़ के। ये बाप पीछे पीछे नू देख रहा, वो गई। सारे दर्शकों ने देसी पत्रकार करमू की राम राम। फिलहाल एक फार्मूला तो हमने बताऊंगा, जो अपनी बेटी का घर बर्बाद करना हो तो उसके फार्मूले बताऊंगा मैं, और परिवार घर बर्बाद होने की गारंटी पक्की है। इसने उल्टा कर लोगे तो बचण की गारंटी पक्की है। फिलहाल यह तस्वीर देखो तुम, जिस घर में मैं बैठा हूँ, पेवा का वार्ड नंबर कितना जी हो? 4। वार्ड नंबर 4 है। इस टाइम सामने तस्वीर में तुम देख रहे हो, घर की जो पुत्र वधू है, वह फोन पे बात कर रहा। थोड़ा जूम कर भाई इसको, फोन है, दिखाओ भाई। मैच कर रहे हैं जूम, एंड तो ना करिए। हाँ, पर ये फिलहाल आप देखो, फोन पे बात चल रही है। इब दूसरी तस्वीर दिखाऊंगा, यह है घर की बहू। इब इसकी सासू ने दिखाओ भाई, सासू के करे। सासू ओड़ै देखो खोर पर लग रही है अपना न्यार गेरण। ये इसकी सासू। फिलहाल घर में बहू तो है नहीं, लेकिन सासू मौजूद है, सुसरा मौजूद है और अपनी तन्हाई और पीड़ा ने लेके बैठे हैं। मेडल मिला, ब्याह करे, बालक का, छोरा का ब्याह करया और इनाम में या पोंची बंधगी। सुनो ये बात, बहुत बड़ा मामला है यू, इसलिए बड़ा मामला है। 498A, 498A, वो माड़ा कोनी, लेकिन माड़ा कुहा दिया, क्योंकि उसका दुरुपयोग होने लग गया। ये मैं कहूँगा, बर्बाद करने का तरीका क्या है? अपनी बेटी का घर बर्बाद करना हो तो एक मोबाइल दे दो, खोसड़ा मोबाइल। फिलहाल यूं जिस दिन का वाकया था, जिस दिन वह घर छोड़ के गई, तो मोबाइल पे लगातार लगी रही, लगी रही, लगी रही। उसके बाद वह घर छोड़ के चली गई। बर्बाद करने का तरीका यू है, एक तो मोबाइल उसके हाथ में होना चाहिए, दूसरा यू है, अक भाई जब आप रिश्तेदारी जोड़ो हो आपस में, तो आपां नू सोचां कदे म्हारा छोरा रांडा रह जाए, उस चक्कर में तोल तोल में वार कर बैठां। और नू सोच ले, हाँ, कदे ब्याह नहीं होवे, कर द्यो ने, चेप द्यो ने, ब्याह द्यो। एक टेम था जिब ऐड सपैड में रिश्तेदारी में दूर दूर तक पूछा करदे, डूंग ठा लिया करदे और नू बतलाया करदे, छोरी किसी और छोरा किसा। आज टेम बदल गया, आज तो बस नू रही कदे म्हारा छोरा रांडा रह जाए। उस चक्कर में आपां जल्दबाजी कर द्यां। तो जल्दबाजी करो, एक तो भाई अपना घर बर्बाद करना हो, रिश्तेदारी जोड़न तै पहले देखो ही ना छोरा आला किसा और छोरी आला किसा। यू खोसड़ा पकड़ा दो, सब तै बड़ा ब्रह्मास्त्र है यू घर बर्बाद करने का। एक तरीका और है, वो यू है अपनी छोरी ने, मतलब नजदीक में, मतलब अपना जो छोरा का रिश्ता है, जिब छोरी गेल करो किते, जिस घर में तो बहू बना के ल्याओगे, वो लोवै टोह ल्यो नजदीक, जितना नजदीक उतनी है दूरी, यह भी गारंटी है। आप नजदीक का रिश्ता ले लियो, शास्त्र में लिख्या है, दुहिता दूर हिता। जो मतलब बेटी को आप शादी करो तो दूर ब्याहो, अपना छोरा ने भी किते छोरा खातर बहू टोहो तो दूर तो टोहो। दूर का मतलब यूं नहीं कि बिहार चले जाओ, लेकिन आप देखो इस घर में क्या होया। आड़ै आप देखो, सासू लाग रही है काम करण। दूसरा दिखा भाई एक बार, बैक में। और इस सामने वाली कोठी में छोरा लाग रहा है काम करण। लाइट बंद कर भाई, पहले तेरी लाइट बंद कर। ये दोबारा सीन दिखाऊं। अरे भाई, आ जा रे, तू कड़ै जा रहा है? हैं, मेरे टाइम पे तू। अरे छोटू भाई, तू उड़ै तो यार, तेरी ड्यूटी की लगाई थी मैंने। आड़ै रहो भाई तू। देखो भाई, ये फोन पर चल रही है बातचीत। और ये लगातार चल रही है। हम इतना टेम कोनी म्हारे पा, हम 5 घंटे या 4 घंटे तमने लाइव करके दिखावां। कोए खाट पे बैठे, आगे पाछे करके निकाल के सीन दिखावे, कोए खाट पे बैठेगी, कोए खाट पे लेटेगी, कोए कुर्सी पे बैठेगी, कोए उरां मुंह, कोए परां मुंह, लेकिन फोन नहीं हट्या कान पे तै, चाला पाट गया। अर इस सामने वाली कोठी में इब देखो बैठे बैठे, फिर कभी, हाँ, हैं? दिखांदा रहो। सामी आली कोठी में छोरा काम करण लाग रहा है। ये बर्बाद करण के तरीके में ये चीज है। चाहे इससे उल्टा चालोगे, घर बस जाएगा, और चाहे ये तरीके अपनाओगे तो घर उजड़ जाएगा। सासू बहू की तकरार, कई जगह तो यूं मामला, और कुछ जगह पे ऐसा मामला, अक भाई सरीकेबाजी, खुंदसबाजी, रड़क वाली बात, या फिर अपनी पुरानी रड़क करना। ये जैसे सामी वाली कोठी की बात करो, यो जो है कैमरा नंबर 3, कैमरा नंबर 3 में सामी जो फोन पे जो बहू बात करने लग रही है, उसका जो हस्बैंड है, क्या नाम है जी आपका छोरा का? सुरेंद्र कुमार। हैं? सुरेंद्र कुमार। सुरेंद्र सामी कोठी में काम करने लग रहे है इसमें। थोड़ी देर में उन्हें काम करता भी दिखाऊं, दिखा भाई, आगे कर दे, आगे काढो। और सुनो, इमरान दिखा भाई, काट लेते नहीं सुनो। एक चीज और देखो आप, डाके ढोल है, डाके ढोल घर घर की कहानी है। फिलहाल यू कुणबा बैठा है उजाड़ के, अपना परिवार है। 7/12 का है। भाई तू तो, हाँ, ये देखो सामने ये तस्वीर, ये जो, हाँ, ये कैपरी डाले, ये जो दिखण लग रहा है पीछे तमने, यू है जिसकी बहू ऊपर फोन पे बात करने लग रही है। ये इसकी मम्मी आई है। क्या नाम बेटे का जी? सुरेंद्र। ये देखो आप, चार तस्वीर हैं। सामने बहू ने देखोगे, वो आराम तै ऊपरली मंजिल पर ठाट तै खेतां की हवा लेने लग रही है। और सुणन में नू भी आवे, सामी उसका ताऊ का घर भी है। देखो आप, ये इसकी माता जी, संदीप लड़का है सुरेंद्र। तो ये तस्वीर है भाई, इब कैमरा ऑन कर दे भाई, देख ली हमने तस्वीर। न्यू कह रहा, प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं। घर घर उजड़े पड़े हैं। क्यों? संस्कार है नहीं, बोलचाल है नहीं, ईगो लेके बैठे हैं, धैर्य है नहीं, संयम है नहीं, सम्मान है नहीं। सिर्फ एक ही चीज है भाई, मैं बड़ा, मैं बड़ा बाबा का, इस चक्कर में। और फिर दूसरी बात, इन गेल वो काम हो गया, बोले मुर्गा अपनी जान तै है, खाण वाला मजा नहीं आ। एक माँ बाप अपना बालक ने 20 ते 22 साल, एक माँ बाप अपने बालक ने 20 ते 22 साल पढ़ावे हैं, लिखावे हैं, खुआवे हैं और उसकी पूरी परवरिश करें हैं, फिर उसके बाद उसकी शादी इक्वल टू आज के टाइम पे बर्बादी। शादी इक्वल टू बर्बादी। आपने बेरा है के शादी का मतलब बर्बादी हो गया आज। क्यों? माँ बाप फोन करके अपनी छोरी ने न्यू कोनी कहंदे, बेटी, अपनी सासू ने तंग तो नहीं कर दी तू? बेटी, अपनी नणदा ने बाण बना के रख रही कि नहीं? अपनी सासू ने माँ बना के रखी है ना? न्यू कहूँ, तन्ने जै काम कर लिया तो सारी जिंदगी तू काम करेगी। तन्ने जै गलती तै राजी बोल दिया तो सारी जिंदगी दब के रहेगी। इसी इसी बात माँ बाप अपने बालकां ने कहवें। इसमें मैं किसी एक ने नहीं कह रहा, आजकल 90% इसे माँ बाप है जो अपनी छोरी ने कष्टी देख कर, हालांकि मैं न्यू कहंदा छोरी कष्ट में हो, लेकिन क्यों सिखाओ इसी बात हम? अक भाई बेटी, बोले तन्ने दबके नहीं रहना, तन्ने आंगली पर नचाना है, तन्ने काम नहीं करना, तन्ने सासू की नहीं ओटनी, तन्ने अपनी ननद की नहीं सुननी। अरे ये सिखाओगे तम? तम नू सिखाओ, इसा मेल मिलाप राखिए बेटी, उन नू लागे भाई म्हारा घर में बहू आई है, उन नू लागे म्हारा बेटी आई है, ननदा नू लागे म्हारा एक बेबे आएगी। ये बात होनी चाहिए, लेकिन बर्बाद क्यों? माँ बाप ने बेरा कोनी, बोला शिकारी आओगा, जाल बिछाओगा, दाना डालेगा, फंसना मत। कंधे भी गए, फंसते भी गए। अपनी बेटी ने बसांदे कोनी, उजाड़ो। लोभी भी हैं लोग, दहेज लोभी भी, लालची भी हैं। उन पे मैं छाती ठोक कर डंके की चोट पे नाड़ ठा के आंख मिला के कहूं, उन दहेज लोभियां का हम खिलाफ हां। लेकिन आड़े जो मामला घट्या, ये सीन देख के प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं भाई। ये देखो इसकी सासू, ये इसका हस्बैंड सुरेंद्र काम करने लग रहे, वो बैठे ठाट तै, वो ठाट तै बैठी है। ये तस्वीरें अपने आप में गवाह है। फिर ठोक दिया जावे है मुकदमा 498A, 148 धारा। देखो आप, जिस बालक ने पाल पड़ोस के बड़ा करा, उन्हें ब्याहवां थ्यावां और उसके बाद ये इनाम मिला। इनाम में मिली आईपीसी की धारा के तहत 148, 149, 323, 342, 406, 498A, 506 ठोक दी धारा। ये देखो, ये बैठे धारा ठुकवा के बैठे हैं। तो यो इनाम है, ये इनाम मिला भाई। यू ना मिला। हालांकि मैंने उन्हें कहा भाई दहेज के लोभी नहीं होंगे, होंगे, लेकिन ये तस्वीरें तो कुछ और बयां कर रही हैं। दूसरा पक्ष भी आओ तो कह दो भाई मरा के, आके भाई ये जो चीज हो रही है ये ठीक है, गलत है। आपके घर में भी देखो, किसी ने भी समस्या का हल करना तो अपने तै लेके चलो। आपके घर में भी छोरा होगा, उसका भी ब्याह होगा। जब थारे घर में थारी बहू जो सारे दिन फोन पर पत्ते मारे, काम करे नहीं, फिर ये सासू उसकी धोक मारेंगी। हालांकि सासुआं ने भी कहूं मैं तो, ये तो ताम सासू बणो, तामने भी कहूं, बहू ने तो बेटी समझो, थारा भी फर्ज बना है। बेटी समझेगी। इब आप देखो भाई, ये उजड़ के बैठे हैं, एक के बेटा है, दो बेटे हैं? एक बेटा है, उसकी शादी कर दी जावे है। टाइम भी घणा कोनी होया, 14 महीने। अरे इसे के रिश्ते हो गए रे, संबंध की, जो संबंध जिन्हें न्यू कहा थे, संबंध संपत्ति है, वह संपत्ति आज खिंडी खिंडी पर है। रिश्ते की जो बुनियाद थी, वह तार तार हो रही है, कोई रिश्ते की अहमियत नहीं समझ रहा। तो फिलहाल आप देखो, ये उनके सुरेंद्र के मम्मी पापा बैठे हैं। हाँ जी, क्या नाम आपका? सुरेश कुमार। हाँ जी। सुनीता देवी। आंख्यां में आप देख लो भाई, ये भावुक आंखें हैं, अपने आप में उस चीज को बयां करें। ये देखो, ये वो काम है, पहले भरे बैठे हैं, भरी बैठी है। ये जो आंसू है, ये जो भावुकता है नी, ये आंख्यां में जो आंसू निकलना है, ये उस दर्द के आंसू है भाई, ये उस दर्द के आंसू है जिसको शब्दों में बयां नहीं कर सकते आप। एक बालक का जिब ब्याह हुआ है, उस माँ का सपना हो, मेरे घर में जो बहू आओगी, उसने मैं अपनी बेटी की ढाल रखूंगी और वह मेरी बेटी बनकर रहेगी, मैं उसकी माँ बनकर रहूंगी और म्हारा बहुत बढ़िया टाइम पास होगा। टाइम पास तो होता ही नहीं, टाइम तो कंपार्टमेंट भी कोनी, टाइम तो फेल है। एक टाइम तो टॉपर होया था। ये उसके ससुर, इन पे भी आरोप लागे, उनके क्या आरोप लागे जी? दहेज का लगे जी मारपीट, दहेज। पहले मारपीट करता है, लेकिन मैं 3-4 महीने हो गए थे, मैं ऊपर ही नहीं गया बिल्कुल भी। मेरे को ऊपर जाना ही छुटवा रखा था जी। इसी की वजह से कैमरे लगवाए थे, मतलब, जो झूठे आरोप लगाए करा थी। लेकिन सारा कसूर इसके माँ बापां का जी, उन्होंने उनके बहकावा मारी है, उल्टी शिक्षा देवा थे। पहले हमारे साथ ठीक थी, लेकिन उन्होंने उल्टी शिक्षा दे दे के ना, मतलब, बिल्कुल ही घर बर्बाद कर दिया। कान भर दिए जी, बिल्कुल कान भर। हाँ जी, कान भरे हैं जी उन्होंने। वो तो ठीक थी जी, म्हारे गैल पहले सही रही करदी शुरू शुरू में। सबसे ज्यादा हाथ इसके ताऊ का है। वो बिल्कुल ही, मतलब, शराबी आदमी है, बाप भी इसका शराबी है, बाप भाई इसके कोई काम नहीं करते। रिश्ता भी इसके ताऊ ने, देखो भाई, ताऊ ने कराया था जी। पहला नू कहा थे रे, दुरानी जुठानी के रोले होया करें, आड़े तो कोई दुरानी जुठानी का भी चक्कर कोन था। कुछ भी नहीं था जी, किसी का चक्कर नहीं था। एक खांदा पींदा घर बर्बाद हो गया, वो भी। और सुनो, यू कानून माड़ा कोनी भाई, 498 माड़ा कोनी, लेकिन छोटी सोच और घटिया सोच आले लोगां ने इस कानून को घटिया साबित कर रखा है। कानून माड़ा कोनी, सोच माड़ी है, इसका दुरुपयोग कर रहे हैं। ना आड़े कोई दुरानी थी, ना जिठानी थी, रोला किस बात का था? इस ठाट ते बैठण में भी दिक्कत आ गई थी, ठाट ते ऊपरली छात पे बैठ के हवा खाण में भी दिक्कत आ गई थी। आड़े इसका कुणबा खून पसीना की मेहनत करके, शामी इसका जो बटेऊ है सुरेंद्र, वो काम करण लग रहा है। और इसकी जो ननद है, वह अपना, ये वह काम है, बोले, चुपके चुपके रोने वाले, रखना छिपा के दिल के छाले, पिंजरे के पंछी तेरा दर्द ना जाने कोई। ये पीड़ा लेके बैठे हैं अपनी, ये पीड़ा लेके बैठे हैं। हालांकि मैं नू नी कहता, बस सारे घरां में एक सी कहानी है, कुछ घर इसे भी हैं जो बहू के सताप करें हैं, पीड़ा देवे उसने। करने वाला भी ये देखो, ये ताऊ है उसका। हाँ, ताऊ। ये ताऊ का सारा कसूर है। सारा इसमें। और ताऊ के तो हाऊ है फिर, ये ताऊ का, ये ताऊ है भाई। और सुनो, एक कहावत और है, बोले, मैं अपनी गैया ने कोन रोंदी, जेठ की रैया ने रोऊं हूँ। ये के बेरा कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना, हो सके उन्हें नू लगता हो, भाई, छोरी तो बढ़िया घर में चली गई, इब इनको बर्बाद करना हमें। कान भरे गए, पहला ताऊ द्वारा उसके बाप के भर दिए होंगे, छोरी के बाप के, फिर छोरी का बाप ने इसके भर दिए। एक ऑडियो सुन रहा था मैं, उन्होंने कहा, बोला, जब तू घरां नी आई बेटी, मैं तो बोला चार एक दिन का मेहमान हूँ। क्यों? आपके घर की बेटी आपने पाल दी, अमानत थी जब तक, उसके बाद इनकी हवा, जिस घर में ब्याह दी। क्यों जी? और कौन चाहेगा अपने पैरां में कुल्हाड़ी मारना? कोई चाहे कि माँ बाप अपने पैरां में कुल्हाड़ी मारे? और ई को छोड़ दो भाई, या ईगो लेके बैठी है। घर घर की कहानी है, सासू बहुआं की भी ईगो है। सासू नू कहा, ना, तेरी के चलेगी, मेरी चलेगी। बहू नू कहा, पहले तेरी के चलेगी, मेरी चलेगी। कोई कॉम्प्रोमाइज नहीं, कोई समझौता नहीं, कोई सीळक नहीं, कोई शांति नहीं, कोई संयम नहीं, सम्मान नहीं, धैर्य नहीं। परिणाम यू, उजाड़ की चिट्ठी या उजाड़ की चिट्ठी। फिलहाल सुरेंद्र कहाँ है? सुरेंद्र पुणे जा रहा है जी, कल गया था। उसका फूफा जी बहुत ज़्यादा बीमार हो, आर्मी में है। तो वो गया, तो 2 तारीख ने आएंगे वो। चलो, इस सारी घटना ने देख के मैं एक चीज और कहना चाहूंगा भाई, दूसरा पक्ष हमने कहा था, पहले माँ की नहीं कहवै, न्याय की कहवै, ना पक्ष ना विपक्ष, हाँ, माँ निष्पक्ष। छोरी आला पक्ष, जो इनकी बहू आला पक्ष है, जो भी आणा चाहता हो तो इनकी बातां का जवाब दो। यो सीन के हो रहा है? यो के हो रहा है सारा सीन? इस सीन ने देख के कहूँ मैं बार बार। और दूसरी बात, कोई झगड़ा होण का कारण भी कोनी, सिर्फ या बात होगी के अक भई हंसदे, खेलदे, बसदे, आच्छे कोन लागे के? कौन है वो लोग जिनकी भुकाई में तो मैं कह, मैं तो उन छोरियां ने भी कहूँ, जो छोरी बहू बन के किसे घर में जावे, अपने बाप की, माँ की, वह बात तो मानो, जब बसाण की कहो तो, वह बात ना मानियो जो उजाड़न की कहंदे हो। साफ कह दो अपने माँ बाप तै, ना, म्हारा घर में दखल ना दे दियो, यू म्हारा घर है, मेरा घर यू है, ओ था जिब लग मैं घरां कुंवारी थी, ये मेरा घर यू है, जड़ा मैं ब्याही चली गई, मेरा घर की इसके हित मेरे पहले हैं। लेकिन उल्टी खोपड़ी, विचार है नहीं, संस्कार है नहीं, सब उल्टा सिस्टम, उल्टे बांस बरेली हो रहा है और परिणाम ये मिले हैं। ये भी आ देखो, आपकी कितनी एज है जी? मेरी 42-43 साल होगी। देखो आप, 42-43 उम्र ज्यादा नहीं, इब लग तो इनका भी एक बहू के रूप में टेम कट रहा। मेरी तो सास बैठी है। अच्छे बैठे हैं। हाँ जी, मेरी तो सास। ये देखो, बोला सास भी कभी बहू थी, हैं? हाँ जी। ये सास बैठी हुई, सास भी कभी बहू थी। मैं तो खुद ही बहू जी, भी बहू, मैं तो इब भी इसकी मान के चालूं हर बात। मेरी तो बहू जी कदे बहू ही नहीं धामी। इसने भी लहू पिए के कदे नू? ना, ना, ना जी, मेरी तो कदे बहू ही भी नहीं धामी। दो देखो, ये उदाहरण देखो भाई, एक यू उदाहरण है सास बहू का, दिखा भाई पीछे ले जा। एक यू उदाहरण है, एक तरफ बहू है, थोड़ा देख कर है, ठीक, ओढ़, ओढ़ हो जाए, जूम करता रही। एक तरफ बहू, एक तरफ सासू, एक you combination है। क्यों ये वाली जो कांदी है, ये वाली जो कांदी है, संस्कार खत्म, इस कांदी लग संस्कार थे, आड़े मेल मिलाप देख रहे हो आप। इब इसके बाद सिर्फ आपकी आंखें में पीड़ा, तनाई, दुख, दर्द और एक वह बेचैनी मिलेगी। आप कदे सपने संजोओगे, दो सपने हुए हैं माँ बाप के, एक घर बनाना अपने बालकां खातर, अपना घर बनाना, दूसरा सपना बालक की शादी करना। दोनों सपने में जो यू दूसरा सपना नहीं बालक की शादी करने वाला, यू बर्बादी पे ले जाने जी, घर के टोरड़े खिंड जे टोरड़े। क्यों जी, गलत तो नहीं कह रहा? ये पड़ोसी बैठे हैं, बताओ जी, ये परिवार कैसा है? बताओ जी। बिल्कुल सही परिवार है। हाँ जी? बिल्कुल सही परिवार है जी। बिल्कुल सही परिवार है। हाँ जी। सही परिवार है। हाँ जी। हाँ जी। हाँ जी, ठीक है तो। हाँ जी सरदार जी। हाँ जी, अच्छे ने, बिल्कुल अच्छे ने जी, बहुत अच्छे। 5-7 साल से मेरे साथ इनका हुआ विचार चल रहा है, बहुत अच्छा चल रहा है जी। कभी इसके साथ कोई बातचीत नहीं हुई हमारी। चलो, आप लोगों के ऊपर छोड़ दिया भाई, इस परिवार की अपील भी लेवांगे, आप लोगों के ऊपर छोड़ दिया बात। मन्ने जो बर्बाद होने के जो तरीके बताए, उसमें तो हमने कितना दम लग गया। जब बसना है और जब बचना है तो फिर इससे उल्टा चलो, यानी कि अपना बालक तै फोन की परमिशन, आप अपना बालक तै कहो तो नु कहो, बेटे फोन जो करे तो लिमिट से कर। Excess of everything is bad. अधिकता हर चीज की गलत है। अधिक सोना, अधिक खाना, अधिक फोन करना, अधिक, अरे भाई, के पैसा लाओगे इसके लिए, के लाओगे इसके लिए? कानून का मिसयूज करें। कानून का मिसयूज हो रहा है। तो भाई, बड़ा विडंबना है, दुख है, दर्द है, पीड़ा है या हमने या, दूसरी बात, इनकी तरफ से अपील ले लें, आपकी तरफ से प्रशासन को, सरकार को कोई अपील जी? मेरी ये अपील है जी प्रशासन से, अभी सही इंक्वायरी करे और जो उसके घर में फोटोज हैं, उनके कैमरे लग रहे हैं, सारी की सारी वहाँ निकलवा ली जाए। वो सारा मतलब रिकॉर्ड वहाँ पे मारपीट झगड़ा का, जो हमारी बहू का मतलब वहाँ पे मारपीट करी है, उन्होंने करी है, उसके घर पे रिकॉर्ड है सारा। अच्छा, हमारे यहाँ पे रिकॉर्ड नहीं है। वहीं जाके रिकॉर्ड होया। वहीं पे जाके। अच्छा, देखो, देखो क्या करया फिर। इसने कहा ना प्रोपेगेंडा। सूत्रा डाल फंसे नहीं तो पिंजरा ला दिया जावे है, उसमें रोटी की बुगल फंसा दी जावे है, चूहा आवे है, रोटी खाने का चक्कर में आवे है, वो फंस जाए, उन्हें बेरा नहीं होंदा। न्यू ही भी है, इन्होंने कहा बोला, जो हमारी बहू थी उसको पीटण का आरोप भी ला दिया इनके ऊपर। हाँ, पीटण का लाया। और जबकि इन्होंने कहा उनकी कैमरे की फुटेज निकलवाओ, बेरा पटेगा, हमने चोट मार के भेज रखी, वो ठीक गई, सुरक्षित गई, कैमरा तो सारा बेरा पड़ जाएगा। आड़ते भी तो कैमरा में होगी वो जांदी हुई। हाँ जी, जांदी हुई। ठीक ठाक जावा आड़ते। हाँ, ठीक ठाक, 8-11 का। चलो, ये सारी चीजें हैं भाई। और भाई, प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं, लेकिन दूसरा पक्ष भी आना चाहो तो रखो अपनी बात। और जय उनकी बातों के जवाब। ये, और 14 महीने ब्याह ना हुए थे, 9 महीने का बालक बताओ पेट में। हाँ जी, 9 महीने। अपनी बेटी का घर बर्बाद करने के अलावा हम कुछ नहीं कर रहे। भाई साहब, वहाँ। मतलब यहाँ तो थी उसका मतलब 11 ग्राम खून, और जब वहाँ जावा तो 7 ग्राम खून, यहाँ तो 58 किलो वेट, वहाँ भाई 42-43 किलो वेट रह जा। और उसकी हमारे पास और मेडिकल रिपोर्ट सारी है, हैं? लेकिन कहीं एक बीच में बच्चा भी गिरवाने की कोशिश करी गई उनकी, अच्छा, अच्छा। मतलब, हाँ, हमारे पास सब मेडिकल रिपोर्ट है उनकी, लेकिन हमारे पे आरोप लगा रहे हैं अभी, हाँ, बच्चा इन्होंने, मतलब, वो कर रहे हैं अब, मतलब, चोट फेट वहाँ लगी है। चोट फेट वहाँ लगी, बे, उन्होंने मारे। हाँ, उन्होंने एक परपंच रच दिया। हाँ जी, परपंच रच दिया। चलो, लानत है इसे माँ बाप पे, लानत है। बेटी का घर उजाड़न का जिम्मेवार ये कोनी कसूरवार, तम खुद हो। बसाणा चाहो चुटकियां में, चुटकियां में। आड़ै आके नू कह दो, आड़ै आके नू कह दो, नू कुछ गलतफहमी होगी तो दूर होगी। आपको ये भी ठंडे हैं, इसी बात कोनी। एक ऑडियो सुनाना चाहता हूँ मैं। सुना दो। अभी लड़की मतलब क्या कह रही है? कहीं गए नहीं पंचायत से चलाना। हाँ जी। ये देखी, बात नहीं आई रहा। एक मिनट। वो आराम आराम तो बतला रखी होगी नी? नहीं, वो दूसरी है जी, मतलब, वो, मतलब, माँ बाप उसकी गाल दे रहे हैं हमारे को, अपने माँ बाप को बोल रही है, अभी तुम इसको, मेरे, मतलब, ससुर को और मेरे आदमी को क्यों गाल दे रहे हो? माँ भी ऐसी, ये ऐसी है जी। इसमें कौन सुने? चलो, ये बता दिया आपने। और एक चीज और सुन लो भाई, मैं जांदे जांदे कहूंगा, जिनने या चीज जमा कान या पल्ले गांठ मार लो इस बात की, दिल में दिमाग में तसल्ली ते बिठा लो। 9 महीना का बालक पेट में इसका है, 9 महीना का बालक पेट में है। मेरी तो जी तीन पीढ़ी बर्बाद करने की कोशिश करी, मेरे पे भी चोट मारी, मेरे बच्चे को भी, और आगे जो वो प्रेग्नेंट है उसको भी मारने की कोशिश करी गई है। हमारे को तो उसका सारा वो चाहिए जी, हाँ, उस पर किसने वार करया। मेरे घर से सुरक्षित जा रही है, लेकिन उसका मेडिकल हो रहा है, सारी चीज हो रही है। उसको भड़काया भी है किसी ने? हाँ, बस उसके ताऊ ने भड़का रहा है, उसके माँ बाप भड़का रहे हैं, बहुत से वो मतलब हमारे। अरे भाई, चल माँ बाप माड़े हो जाए भड़काण वाले, फिर ये छोरी ध्यान दे लो, ये ध्यान दे लो। और मैं तो इन्हें भी कहूंगा, जो सास ससुर बने, ये भी अपने बहू है ना, बेटी बालकां की ढाल रखो भाई। देखो जी, मैं रोक रही हूँ उसको, जाओ। अच्छा, अच्छा, ये लाइट बंद करके दिया भाई। ये रात को जब लिकड़ी है, कितने तारीख ने भाई? ये 7 नहीं, 7 तारीख, 7 नहीं है। 7 तारीख। 7 तारीख की रात का टाइम है, सासू सामने है, नू कह बेटी रुक, अरे बात चल रही है ये। हाँ, बात चल रही है। मैं उसने रोकने की कोशिश कर रही थी, जो उसने आवाज मार के कही थी, अभी मैं जा रही हूँ, नू कहा, मैं आऊँ ताऊ, उसने ताऊ ने बुलाई पीछे, ताऊ था उसका। ये तो मेरे पे छुटा के जा रही है जी वो। फिर और मैं पकड़ रही हूँ जी इसने। हाँ। ये मेरे को बोल नहीं रही जी, फोन पे चल रही है ये। फोन पे। कान पे भी फोन है। या पैगी हुआ। मुझे तन्ने बात नहीं कही ना। अच्छा, तन्ने ये बात नहीं कही, नहीं तो नू मनो समझ ले, तेरा बाप भी मर गया। अच्छा। हाँ। क्या बात नहीं कही तो? पीछे सुन लो, पीछे सुन लो, पीछे सुन लो। अच्छा, देखो, देखो, देखो। ठीक है, ठीक है। आवाज कर लो पूरी। हाँ, हाँ, सुरेंद्र। हैं? देखो, बाप अपनी बेटी का घर क्यूकर बर्बाद करा। अच्छा, तन्ने ये बात नहीं कही, नहीं तो नू मनो समझ ले, तेरा बाप भी मर गया। नहीं, कोई नहीं। हाँ। ठीक है नहीं? हाँ, ठीक है। तेरे ताऊ का नहीं ठीक है? हाँ, ताऊ का नहीं ठीक है। चलो, बाप अपनी बेटी ने नू कहे, बोले, तन्ने ये बात नहीं कही तो उकसान लग रहा है। ठीक ठाक जान लग रही है जी, घर पे। ये देखो, ये जान देगा सीन, लाइट बंद करके दिखा दे। वो गई भाई घर ते लिकड़ के बहू। क्या इसी दिन का इंतजार कर रहे थे माँ बाप? अपने बेटे की शादी होगी और बहू नू चली जाओगी छोड़ के। ये बाप पीछे पीछे नू देख रहा, वह गई। ये आया इसका ससुर, ये इसकी सास, वह गई भाई। देखते रह गए। लड़का तो भी गया। लड़का तो भी गया भाई, बहू गई रही। फिर इसके घर भी गई। ये वह सीन है भाई। लाइट बंद करके दिखा दे मोहित। सही साहब बोल रहे हैं। लो भाई, ये तमाशा बनकर रह गया पूरा परिवार, गई बहू। देखो भाई, अरे सुनो, इनकी नहीं है, ढके ढोल है, घर घर की कहानी है भाई, ढके ढोल। इब इस पे ध्यान ताम दो, नहीं तो बर्बादी तो पक्की है। शादी इक्वल टू बर्बादी, जे कुछ बुनियादी बातां का ध्यान नहीं रखा तो। बहुत बहुत धन्यवाद। मैं हूं थारा देसी पत्रकार करमू। जय हिंद, जय हरियाणा, जय जवान, जय किसान। फिर कहूँगा जांदा जांदा, रिश्ते की कदर करो, जे कदर नहीं करोगे तो गदर माचेगा।